ఓం సమర్థ సద్గురు సాయినాయ నమ శ్రీ చరిత్ర శ్రీ దత్తాత్రేయ అష్టోత్తర శతనామావళి ఓం శ్రీ దత్తాయ నమ ఓం దేవదత్తాయ నమ ఓం బ్రహ్మదత్తాయ నమ్మ ఓం విష్ణుదత్తయ నమ శివదత్తాయ నమ అత్రిదత్తాయ నమ ఆత్రేయాయ నమ అత్రివరదాయ నమ ॐ मनसूयाय नमः ॐ मनसूयासोनवे नमः ॐ अवधूताय नमः ॐ धर्माय नमः ॐ धर्मपरायणाय नमः ॐ धर्मपतये नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सिद्धिदाय नमः ॐ सिद्धिपतये नमः ॐ सिद्धिसेविताय नमः ॐ गुरवे नमः ॐ गुरुगम्याय नमः ॐ गुरोर्गुरुतराय नमः ඕම් ගරිස්්ටායන මහා ඕම් වරිස්්ටායන මහා ඕම් මහිස්ටායන මහා ඕෝම් මහත්මනයන මහා ඕම් යෝගායනමහා ඕම් යෝග ගම්යාායන මහා ඕම් යෝගා දේශ කරායනමහා ඕම් යෝග පතියේන මහා ඕෝම් යෝගීසායන මහා ඕම් යෝගා දීසායන මහා ඕම් යෝග පරයනායන මහා ඕම් යෝගිද්‍යයා අන්ගරි පංකජායන මහා ओम दिगंबराय नम ओम दिव्यांबराय नम ओम पीतांबराय नम ओम श्वेतांबराय नम ओम चितांबराय नम ओम बालाय नम ओम बालावीरिया नम ओम कुमाराय नम ओम किशोराय नम ओम कंदर्पमोहनाय नम ओम मधांगा लिंगितांगनाय नम ओं सुरागा नम ॐ विरागाय नमः ॐ वीतरागाय नमः ॐ अमृतवर्षिणे नमः ॐ उग्राय नमः ॐ अनुग्रहाय नमः ॐ स्थविराय नमः ॐ स्थवीयसे नमः ॐ शान्ताय नमः ॐ मघोराय नमः ॐ मूढाय नमः ॐ ऊर्ध्वरेतसे नमः ॐ एकवक्त्राय नमः ॐ अनेकवक्त्राय नमः ॐ द्विनेत्राय नमः ॐ त्रिनेत्राय नमः ॐ द्विभुजाय नमः ॐ षड्भुजाय नमः ॐ अक्षमालिने नमः ॐ कमण्डलधारिणे नमः ॐ शूलिने नमः ॐ ॐधारिणे नमः ॐ शङ्खिने नमः ॐ गदिने नमः ॐ मुनये नमः ॐ मौलिने नमः ॐ विरूपाय नमः ॐ स्वरूपाय नमः ॐ सहस्रशिरसे नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रबाहवे नमः ॐ सहस्रायुधाय नमः ॐ सहस्रपादाय नमः ॐ सहस्रपद्मार्जिताय नमः ॐ पद्महस्ताय नमः ॐ पद्मपादाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ಓಂ ಪದ್ಮಮಾಲಿನೇ ನಮಃ ಓಂ ಪದ್ಮಗರ್ಭಾರುಣಾಕ್ಷಾ ನಮಃ ಓಂ ಪದ್ಮಕಿಂಜಲ್ಕವರ್ಚಸ ನಮಃ ಓಂ ಜ್ಞಾನಿನೇ ನಮಃ ಓಂ ಜ್ಞಾನಗಮ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಜ್ಞಾನ ವಿಜ್ಞಾನಮೂರ್ತೇ ನಮಃ ಓಂ ಧ್ಯಾನಿನೇ ನಮಃ ಓಂ ಧ್ಯಾನಾಯ ನಮಃ ಓಂ ಧ್ಯಾಸ್ತಿಮಿತಮೂರ್ತಯ ನಮಃ ಓಂ ದೋಸರಿತಾಂಗಾಯ ನಮಃ ఓం చందనలిలిప్తమూర్త నమో ఓం దేహాయ నమ ఓం దివ్య దివ్యగంధానులేపి నమ ప్రసన్నాయ నమో ఓం ప్రమత్తాయ ప్రమత్తం ప్రకృష్టాధప్రాయ నమ ఓం అష్టైశ్వర్యప్రాయ నమ వరదాయ నమ ఓం వరీయసే నమ్మ ఓం బ్రహ్మణే నమ్మ ఓం బ్రహ్మరూపాయ నమ్ ॐ विष्णवे नमः ॐ विश्वरूपिणे नमः ॐ शङ्कराय नमः ॐ आत्मने नमः ॐ अन्तरात्मने नमः ॐ परमात्मने नमः ॐ दत्तात्रेयाय नमो नमः श्रीदत्तात्रे अष्टोत्तरशतनामावलि समाप्तम् ॐ सायिराम्